तो हमर दउआ भाई खेलत हे अकेला फ्री फायर। अमित साहू एकर नाम हे। क्रिकेट कभू देखों नहीं ना, तेखर से मोर क्रिकेट के बारे में कुछ पता नहीं है। संगवारी हो, देख लो, अभी यदि अमर राजा के वीडियो देखत रहे हो, टाइम पास। सन्नाटा सन्नाटा हे, अब का करे, कुछ समझ ही नहीं आता हमन ला। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन ठलहा राम ही में बैठे हैं। असकट लगत हे, त ये दे भाई मन संग यही मेर बैठे हैं। देख ला संगवारी हो, कोई नहीं है आगे पीछे, सब सन्नाटा है, सन्नाटा है। अब का करे जा, कुछ समझ ही नहीं आता हमन ला। अभीचे न एक ठो वीडियो भी बनाए हन, लेकिन अउ बनाए के मन लगत हे संगवारी हो, स्क्रिप्ट नहीं मिलत हे। ते दिही भाई मन संग बैठे हन, सोचत हन। बहुत देर तक हो गया हमन ला बैठे, करीबन आधा घंटा हो गए होही बैठे। असकटा गए हन पूरा तरह, कुछ समझ ही नहीं आते का करे जाए तेला। ये भाई वाला पूरा टाइम पास करत हे, हंसी मजाक। हमर युवराज भाई भी बैठे उही में। तो संगवारी हो, सोचे मैं एक ठो ब्लॉग बना देता हूँ बैठे बैठे, तब ब्लॉग बना दे। तुमन देखत रहो ब्लॉग में लास्ट तक का होथे तेन ला, बने रहो। बोले चाहिए, काला देखिए। का हो तेन ला देखत रहो। अब बोल, का बोलथस? बोल ना का? का नहीं देखत हस? चितिल देख। देख ला संगवारी हो, देखे और इमन लजात हे। कैमरा ल देख ही नहीं सकत हे। मजा नहीं आया ना यार। बोल ना का, कैमरा के सामने हम का नहीं बोलो। मजा नहीं आया ना यार। अउ बताओ संगवारी हो, तुमन कैसे हो? हमन अच्छा हन। ऐसे है, ऐसे, ऐसे। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। समझे कर ना यार। संगवारी हो, देख लो, कैमरा के पाछे बहुत कुछ करथे, लेकिन कैमरा के सामने नहीं कर सके। युवराज कका ल देख सकते हो। कका। ए, जलेश्वर बैठे हमार, जलेश्वर। जलेश्वर कका। युवराज जलेश्वर बैठे हे। मत ना, मत ना। चलो ठीक है संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलथन। संगवारी हो, देख लो, अभी यदि अमर राजा के वीडियो देखत रहे हो, टाइम पास। कहाँ जाए लगे फिर राजा, दू चार दिन इहो रुक जा कर। ए, बुआ गाँव जात हों गा, 12वीं तक के मोती गाँव पढ़े हँव, अब कॉलेज के फाइनल होत ले बुआ गाँव फेर पढ़हूँ। अरे हमरो तीर थोड़ बहुत बैठ के गोठिया ले कर गा। हाव, हाव। बाप रे। इस समय तो घर पाछू नहीं छोड़ते हो। ए, हाथ दीजिए रे, हाथ दीजिए, हाथ दीजिए। ये फंस गया सीएम। अतका भाव काबर खात रहे? का सोचे? कैसे लगा संगवारी हो? मैं सोच रहे हूँ तो यही गांव दर्शन हो जाएगी। बस लेकर मैं सुरर सुरर के खा लूँ। वीडियो के तो मीम डाले। अरे कहाँ? पता क्या खाएगा क्या? बहुत, बहुत, बहुत कुछ खाने को है। जाए लगे फिर राजा, दू चार। निकला रे। देख रहे हो तुमन वीडियो ला, अमर राजा कैसे लगिस तेन ला, बहुत ज्यादा लंबा रिहिस संगवारी हो वीडियो ह। रुक न ब्रो। चलो। संगवारी हो, सब अपन अपन घर जाबो करत हे, त महूँ अब जात हूँ घर, चुप सोहा आराम से। ये दीवन तो बैठे हैं, हमारे युवराज भाई निकल के घर चल दिस हो तो चल जाओ बे घर, तहूँ मन ह भैया, शाम को मिलथन। तो चलो संगवारी हो, जात हूँ महूँ घर आराम से सोहा, तुम्हारे से शाम को मिलता हूँ मैं। A few moments later. तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ घर से बाहर। शाम हो चुके हैं, अभी करीबन 4:30 के आसपास हो गए हैं। तब मैं जात हूँ संगवारी हो घूमे ला, अब देखथों का होथे, निकलथों आगे, देखथन कौन मिलथे कौन नहीं। संगवारी हो, अभी हमर मिले धर्मेंद्र भाई, भाई भी देखना। जय जोहार संगवारी हो, तुमन कैसे हो बताहा। अभी बैठे हूँ हमारे दुलेश्वर भाई के दुकान में, आ रहे हैं घूमे, दही रहा आगे रहे हम, हमारे धर्मेंद्र भाई बैठे हैं, जाता हूँ अब आगे का होथे। संगवारी हो, अभी कोई नहीं दिखिस त मैं से निकल गया हूँ, मैदान डहर आ गया हूँ, कोनो दिखते नहीं है। क्रिकेट मैदान में आए हूँ सीधा, कोई नहीं दिखिस त ये सामने में खेलत क्रिकेट, तो जात हूँ पास में, वही मेरा टाइम पास करना संगवारी, कोई दिखते नहीं है। चलो आगे मिलथन। ए संगवारी हो, हमर वासु भाई करत हे कीपिंग। कीपिंग करत कि फील्डिंग, नहीं जानव संगवारी हो, मोला तो एखर बारे में नॉलेज नहीं है। क्रिकेट कभू देखव नहीं ना, तेखर से मोला क्रिकेट के बारे में कुछ पता नहीं है। और यही वाला देखत भाई है बार बार। चलो अंदर जाथन, ग्राउंड में मिलथन सीधे। एल देख सकथव, एल चिन्हथव तो नहीं चिन्हव संगवारी हो, एल जानथव कि नहीं, कमेंट में बता दू। क्रिकेट खेला है एहू भाई है, अमित साहू एखर नाम है। जाथन आगे। चौका मार दिस संगवारी हो। चौका मारे कि छक्का रे? वीडियो दिखा नहीं, वीडियो दिखा नहीं। ये दे। हाय। मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया? गाइस। कतना मारिस, चौका कि छक्का रे? हैं? कैच आउट। अब करो रे। संगवारी हो, सबके ध्यान क्रिकेट में है, तो हमर दउआ भाई खेलत हे अकेला फ्री फायर, और साथ में डुगू है, डुगू भाई। अबे कुछ मत बोलो, पड़ पुड़ा दूंगा। कौन ला? अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। बेटा, ब्लॉग में पूरा वीडियो है, रिकॉर्ड हो गए। मीटर हो गए, मीटर, मीटर हो गए संगवारी हो, मीटर। संगवारी हो, सूर्य ल देख लो, पेड़ के ओधा गे, नहीं दिखत हे। बस थोड़ा से बचे संगवारी हो सूर्य डूबे बर। तो आज के ब्लॉग ला चलो यही में खत्म करथन, अब मिलथन अच्छा वाले ब्लॉग के साथ। बाय।